वंदे भक्तगण स्वयं वरदा वंदे शिवा प्रभो दशमा धन्यमनंगदेहजना ज्वलबली लोचन ब्रह्मेन्द्राग्निमरोदगणस्पति परहि रम्याचिता जोगिभिः सर्वमानं सर्वधर्मज्ञं सर्वशास्त्रं गमादिषु आपतितं नृणां सर्वे संसैव भूतानां हितार्थं कंसितं वयं कृतेतपूर्वाचैतः दौर्भाग्यं नापदयोद्भवेरतः श्रीपार्वतीनाथः ज एष भैरवो नामम् आपद्दुर्भारगत्मतः त्वया सङ्कपितो देवान् भैरवम् एवं नित्यं स्वगृहेत परं येषु तपुण्यसेत् हृदौ भूतनाथाय आदिनाथाय मूर्धनि आनन्दं विभूताय नाथाय संसिधाभृतहं सिद्धवासवं नाथाय श्रीन्यसेनित्रयुक्तभां श्रीसदानन्दनाथाय अत्रैवं प्रयुज्ये एवं व्यासं विधिं कृत्वा साक्षात् रुद्रोद्भवेत् ब्रह्मावराश्वराश्रितलिङ्गं निर्मलभासित शोभितलिङ्गं ब्रह्मजगत्विनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं Parvati Ganga